ଲାଡୁଲ ତମେ ରେଡି ହେଇଗଲ? ଆଜି କାର ବର୍ଥଡେ ଜାଣିଛ? अनिक भाई करो बर्थडे। भाई करो अनिक भाई। ओहो मामा तमे झिया को रेडी करतेलो तमे रेडी होला बाबा रेडी होना सोफा रे बसी गले केनो मते रेडी कलोनी तमे पछर हबो तमे दे हेसे टाटा गले तार पळो होला तोर पछर रेडी हबो मु हेले जे घरर बड़ पुआ मु आगो रेडी हबो कहि दियो तो घर बड़ पुआ थिलो जे एबे किंतु मु होची सबठु मेन कहि दियो तू तो खाली कोठी पळै चलो होला से रेडी हे सालानी सोच पळै चलो हौ तमे ताको नै के न जाओ तले मु रागी गली ओहो मामा मामा काई मामा मु तम ऊपर रागी गली तमे ते ड्रेस पिंधैलोनी बोली हां हां तम पछरे पिंधी के जिबा आगरे पळौचू तमे पछरे जो रेडी है कि के ओला बुक करी पळैबो ओला बुक द नंबर कोन कहिनो मते सबडा आसे चालो चप्पल गई मामा जल्दी चालू ना देखंतु ये गुडे चोर एते मिछ कहूची देखंतु ये आग रेडी हेची तापर समस्त रेडी हेले देखला बेला को कहूची ना कोन समस्त रेडी हेलेनी मते करिनो टाउटर ए पळे बाबा ता जो जोताटा कोन हला कि रे जियोर से जो ओल जोताटा खाली जोता पिंधिबा जिबा जोता जोता मामा एबे जो ठंडा पडुची खाली घोड़े हे कि नै जिबा मामा अनिक भाई को भाई गिफ्ट कोन नबा अनिक भाई तो किछि आनी नै मो खाली ओटा कुन्नी जियो पय खाली ओटा ड्रेस आनी जेहेतु अनिक भाई एरो गोटे आम बेबी भलिया गोटे कुन्नी झियोटे हेची आमे भी तांकर को प्रथम थरे जाउछंती ना ता पय गोटे भलो ड्रेस आनी किंतु अनिक भाई पय किछि आनी थैंक यू अनिक भाई राके देबेनी नै कि जिबा गला बेलु तांका पय ड्रेस नै कि जिबा हो हो चलो बाबा चलो रोज से टिके गोटे टोपी पिंदबो म लाडू टोपी लाटा है जो पिंक कलर टा बाबा देलु आर टोपी रा जो से जो ए सेकंड रो रे अछि देखो टोपी अच्छा है लाडूल गोडे टाटा संग बनु भाई टाटा को हम पळिया को लाडूल संग बनु को टाटा कदे लाडूल टिके टाटा कदे संग बनु को लाडूल टाटा लाडूल संग मन को ऊपर टिके हंसी दिया गुटे गेलु कर दियो गुटे संग मान गुटे गेलु कर दियो गुटे लाडूल आना गुटे आपा दे दे लाडूल आना लाडूल से रागी गलने आ लाडूल आना हे गेलु करछो ना आउतरो ना पापा देख रे हम की रात मोल की दादी ए याडे कुआडे सियाडे की दादा आसी नांदी पापा लाडूल भला जिगा मु भला लाडू कौन कोई लो तुम शिकीस आसे आसे मुंड धोबे मुंड कुंडेबा मन मुंड धोइबा आसे एडी आसे मुंड कुंडा बाहरबा मते शीत लागु छी टिके घोड़ाई दियाला एबे पिंदी जोडे ब्लैंकेट भलिया जैकेट आ पुनी घोड़ेई दियो लो लो एलो लो तो ड्रेस आना हां नौ चलो तमे जियो को नेकी जा मो पुओ को नेकी जाउछ टाटा कर दियो हैला मते टाटा करे बुना मु तते टाटा करबे मु घरर बड़ गोदे मु हाय देख से सामने से हैला गेला धनो धरो ड्रेस चलो थैंक्स चलो ए अनदी आमे भाईर मोर चललु तमे बाप झी आस मु गाड़ी चलेबी भाई बुछिड़ा हबो मु पळेबी तुम टाटा कर टाटा तमे देखियो बाप झी केमते आसीबो मम्मा नु मु चलली बाय बाय हमें टाटा बाय लाडू बाय लाडू आमे जाउछु डाक लाडू डाक लाडू लाडू
ଖୋଲ ଖୋଲ କାଚର ଅନେଇଥିଲେ କି ସେଇଥିପାଇଁ ଦେଖୁଛି ସମସ୍ତେ ଅଛନ୍ତି ଆଉ କାନ୍ଦୁନି ଆଉ ଏଇଠି ଅନେଇଥିଲୁ କୋଉଠି ଅନେଇଥିଲୁ ଟିକେ ଅନେଇଲି ଦେଖିଆ ମୁଁ ଟିକେ ଦେଖେ କୋଉଠି ଅନେଇଥିଲୁ ଦେଖିଆ କୋଉଠି ଅନେଇଥିଲୁ ଅନାଲୋ ଏଇଠି ସେଇଥିପାଇଁ କାନ୍ଦୁ ନଥିଲା କହିଲା ମାମା ଅଛି ଭାଇ ଅଛି ଆଉ କାନ୍ଦିବି କାହିଁ ଚାଲ ଚାଲ ଲେଟ୍ ହେଇଗଲାଣି ଚାଲ ଚାଲ ଅଲରେଡ଼ି 7:30 ହେଇଗଲା ଆମେ ଏବେ ସିଡ଼ିଏ ଯିବୁ ସିଡ଼ିଏରୁ ପୁଣି ରାତିରେ ରିଟର୍ନ କରିବୁ ହଁ ଯିବା ଚାଲ ଚାଲ ଥଣ୍ଡା ପଡ଼ିଲାଣି ଜୋର ଚାଲ ଏଇଓ ନା ଚାଲ ତମେ ପଛ ପଛ ଆସ ଆମେ ଲାଡୁଲ ମୋର ଯାଉଛୁ ବାବା ତଳକୁ ଗଲେଣି ଖରାପ କଥା ନୁହଁ ଆମେ ଚାଲୁ ତମେ ଥାଅ ବାଏ ବାଏ କି ଖୁସି ଦେଖ ତାକୁ ଟିକେ ବାଏ ବାଏ ଏକ ଦିନ ବାଏ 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 କରିଦେ ଭାଇ ତମେ ଥାଅ ଆମେ ଚାଲିଲୁ ଥାଅ ଥାଅ ପଛରେ ଥାଅ ଆମେ ଚାଲିଲୁ এই ପିଲାଟି ଆମର ଖାଲି ବୁଲି ବୁଲି ଖାଇଲା ମାସର 30 ଦିନ 40 ଦିନ ଖାଲି ବୁଲି ବୁଲି ଖାଉଛି କଣ କଣ କହୁଛ କଣ नाचल टिके बाबा के डांस साथी देखो टिके ये होउजंती धनर स्वस्तिक रो दुई जण बेस्ट फ्रेंड ना कौन है अरे बर्थडे बॉय कुआडे गले आसो बड़ भाई मानू हैप्पी बर्थडे कह जुआर हो के बुद्धि पछर बाहरला पैंट गली पइलानी पछर अरे मो झियो छिड़ा आलो मो लाडो काई ये हमरो गली पड़ुचंती लोकडी हाइट कम तुम हाइट कम बोली आगु को जाऊ नहीं आ हमर गोटे कुन्नी झियोटा एठी अछंती से देखंतु से पूरा सोई पड़े ओ कि निद ताकू चलो हाँ तुम टे लास्ट गोटे गीत गाइब समस्त शुणा है देखी देखी लाडू गीत हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू अनिक सेपड़ गाड़े एटा गाड़े हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे हैप्पी बर्थडे टू यू हां ये हमी कथा मामा ब्लेस यू हैप्पी बर्थडे लेते बाजे बाजे एडी को लागी थी एटा कौन एटा
ଦିଅ ନା ଗୋଡ଼ ଗୋଡ଼ ଖସି ଏଠି କ'ଣ ସାଙ୍ଗମାନଙ୍କର ସବୁ ମସ୍ତି। ଏଠି ବାର୍ଥଡେ ବୟ କିଏ? ସମସ୍ତେ ତ କ୍ୟାପ୍ ପିନ୍ଧିଛ। ବାର୍ଥଡେ କିଏ? କାହାର? ବାର୍ଥଡେ ବୟର ନା ବାର୍ଥଡେ ଗର୍ଲ? ତମର? କାଇଁ ତମର ତ ମୂଳରୁ ଜଣା ପଡୁନାହିଁ। ଆମର ବାର୍ଥଡେ ହଉଛି ଏଇ ପିଲାଟି ନା। ଏଇ ଦୁଇଟା ହଉଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କଠୁ ଆମର ଶାନ୍ତ ଦୁଇ ଜଣ ଗେହ୍ଲେ ଝିଅ ନା। ତୁ କ'ଣ ଲିପଷ୍ଟିକ୍ ଉଠେଇ ଲଗେଇ ନଗୁରେ? ହଁ ଲିଭିଗଲା। କେକ୍ ଖାଇଦେଲୁ? ଆଉ ଗୋଟେ ଦେଖ ବାବା। ହଁ କ'ଣ କ'ଣ ଗୋଟେ ପିସ୍ 10 ଟଙ୍କା? ହଁ ଦିଅ ଦିଅ। ମତେ ଡିସକାଉଣ୍ଟ ଦେଲେ ମୁଁ ନେବି। ହଁ ମତେ ଏଇଟା ଦେଲା 10 ଟଙ୍କାରେ। ଦେଖ ଏଇଟା ଡିସକାଉଣ୍ଟ ବି ଦେଲେନି। ତମେ ବସ ବସ। ହଁ ତମେ ଏଠି ବସ ବସ। ଖାଲି ରାଗିଲା ଖାଲି କହୁଛି ମତେ ଭୋକ ଲାଗିଲାଣି ଖାଇବାକୁ ଦେ। ମୁଁ ପଳେଇବି ନା ଖାଲି ଝଗଡ଼ା କରୁଛି। ହଁ ମୁଁ ରାଗିବି ମୋର କେହି କିଛି କରିପାରିବେନି। ଆମର ମତେ କେହି କିଛି କହିପାରିବେନି। ଆଙ୍କର ଗୋଟେ କୁନି ବାବି ହେଇଛି ଆମ ଭଳିଆ। ଭାରି ଅବସ୍ଥା ଖରାପ। କିନ୍ତୁ ସେ ମୋଟା ହେଇଗଲାଣି। ଅବସ୍ଥା ଖରାପ। ଅବସ୍ଥା କିଏ ଦେଖିଲେ କହିବେ ତାର ଅବସ୍ଥା ମୋଟା ହେଇଯିବ। ପଛଆଡେ କ'ଣ କହୁଛୁ? ମୁଁ କହିବା କଥା ଆଗକୁ ଆସି କହୁନୁ। ପଛଆଡେ ପଛଆଡେ କହୁଛୁ। ମୋ ଝିଅ ତତେ ଗୋଡେଇ ଗୋଡେଇ ବାଡେଇଲାଣି। ଏଇ ଅନା ଝିଅ ତାର ଗୋଡେଇ ଗୋଡେଇ ବାଡେଇଲାଣି। ଇଆଡେ ନେଇ ଆସେ ସବୁ ଖାଉଛନ୍ତି ନା। ସେ ଯାଇକି ପୁଣି ସମସ୍ତଙ୍କର ଘାଣ୍ଟି ଦବ। ତ ଏଇଠି ବସେଇଦେନି। ଏଇରେ ଖୁସି ଇସ୍ ପୁରା ମଜା ଲାଗୁଛି ତାକୁ। ଆଉ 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 ବାବା ହଉ ତମର ଏଠି ଖେଳୁଥାଅ। ଆମ ଛୁଆ ପିଲାଙ୍କୁ ଖାଇବା ଖାଇଲେଣି। ମୋ ପୁଅ କିଛି ଖାଇବନି ଆଜି। ବିରିୟାନୀ ନେଇନୁ କାହିଁଲ? ଖାଇବୁନି ଆଜି ବିରିୟାନୀ? କାହିଁକି? ଆଉ ତ ଆଣ୍ଟିର କିଛି ହେଇନାହିଁ। ଆଉ ଆଣ୍ଟିର କିଛି ହେଇନାହିଁ। ହଁ ଖାଇଦେ ଅଳ୍ପ ଟିକେ ଖାଇଦେ। କିଛି ହବନି ଖାଇଦେ। ଖାଇବୁନି? ହଁ ଆଉ ଟିକେ ଛୋଟ ହେଇଗଲା ଆଖି। ବାବା ବାଗ୍ନି ତ ଦାନ୍ତ ଗଳି ପଇଲାଣି। ହଁ ବାଗ୍ନି ତ ଦାନ୍ତ ଗଳିଲାଣି। ହଁ ବା ବାଗ୍ନି ନବା। କ'ଣ ହେଲା? ଇଏ ଗୋଟେ ପିଲା ଆମର ଏତେ ଭଲ ପିଲା। ଇଏ ବିରିୟାନୀ ଖାଇଲାନି। ସମସ୍ତେ ଖାଇଲେ ବିରିୟାନୀ। ସେ ଖାଇଲା ଚକୁଳି ନା। ଇଏ ଆମର ଖାଉଛି ବିସ୍କେଟ୍। କି କଷ୍ଟ। ଭାବୁଛନ୍ତି କୋଉ ଦିନ ଏମିତି ସମୟ ଆସିବ ମୁଁ ଆଉ ଥରେ ଟିକେ ଧରିକି ବସିବି। ସିଏ କହୁଛି ଆଉ କୁହ ନା ମତେ ଧରିଛ ଧର। ସବୁ ଡାଏଟ୍ କନସିୟସ୍। ଏଠି ବଡ ହେଇଛି ସମସ୍ତେ ଖାଇବେ। ଏ ଦେଖେ ଅନା ଆଉ ମମି ଧରିବନି। ଗଲୁ ଗଲୁ ଲାଡୁ ଆଉ ମମି ଧରିବନି। ଦେଖ ଦେଖ ମମି କି ଅନା ଆଉ ମମି ଧରିବନି। ଯା
ହେଇଲୋ ଗଲା ହେଇଲୋ ମମି ଧରିବନି ଯାଉଛ ନା କି ଢାଳି ଦବୁ ଦେখ ମୋ ଝିଅ ଭାଇ ଅନ୍ନ କାହିଁ ତାକୁ ଧରିଛ ସେ କାନ୍ଦୁଛି ମୁଁ ବାହାରି ଯାଉଛି ସେପଟକୁ ଯାଉଛି ଲାଡୁ ଚାଲ ସେପଟ ଚାଲ ଆଣ୍ଟି ମାନେ ସବୁ ଖାଇବେ ଚାଲ ତାକୁ ଦିଅ ଖାଇବାକୁ ଦିଅ ଚାଲ ତମେ ପଳେଇ ଚାଲ ମୁଁ ଟିକେ ଝିଅକୁ ଖାଇବାକୁ ଦଉଛି ଟିକେ ଲକ୍ଷ୍ୟ କରୁଥିବ ଟିକେ ପଚାରିବ କ'ଣ ଦରକାର ପଛରେ ଆଚ୍ଛା ହଁ ମୋ ମାଆକୁ ଟିକେ ବିକୁ ଖାଇଦେବି ବିସ୍କୁଟ ଚାଲ ବିସ୍କୁଟ ଖାଇଦେବା ତାପରେ ସେରେଲାକ୍ ଖାଇବା ଆଉ ଟିକେ ଛାଡ଼ିକି ହେଲା ଭାଇ ସବୁ ଖାଇସାରିଲା ପରେ ସେରେଲାକ୍ ଖାଇବା ନାଇଁ ହାମ୍ ଭାଇ ଏଇଠି ତମେ ଯାଅ ନା ମୋ ଲାଡୁ ମୋ ସୁନା ଏଇ देख भाई खेल गाड़ी देख देख भाई गाड़ी दब देखिलु भाई को तो नहीं आइलु जा नहीं आ भाई को तो स्वस्तिक के सेटा दे दे से भात खाई दो टिके ने नियो आस ए बटको आस से खाई दो ए बटको आस खाई दबा चलो एडी बच माम